बाबू, एक बात बता मन्नै, इस चीज तै परेशान होकै तो माँ जा ली, इब दूसरा ब्याह करके तो माँ लेके आया हाँ, इब्बे भी वे लक्षण हैं थारे। फिर? अरे जा ली तो मन्नै भेजी थी, अपने लखणां गई, मरगी, ल्याया दूसरी। करो मेरा के करोगे? हम के कर सकां हाँ बाबू, दिक्कत तो या है ना सबतै बड़ी, मैं किमे कह कोनी सकता तन्नै, क्योंकि तू मेरा बाप है। अर या ए गलती सबतै बड़ी हो रही है कि मन्नै जन्म ले लिया तेरै, ना जन्म लेता ना मैं तो सबतै बढ़िया रहता। मन्नै शर्म आणी चाहिए थोड़ी। बाबू, इतनी सी थी वा, कम तै कम उसके बारे में तो सोच ले, के बीतती होगी उसके ऊपर। इसी बात बोल दी 2 मिनट में। बाबू का भी कसूता काम हो रहा है रोज की रोज। बता, ये फिर सवेरे पहली टल्ली होकै आ गया। कहो तो फिर वा ए लड़ाई। बाबू, दर्द होवै मेरे उरै, मन्नै भी दिखै मैं, मेरा बाप आगे बोलण लाग रहा, पर के करूं, यो गाम राम थूकेगा मेरे ऊपर। अरे मेरा बेटा, अरे के हो गया रे, थोड़ी मन्नै पी ली। अरे तेरा ताऊ सै ना वासिंग, अरे उसका पोता होया है, जो बोला बनवारी, आज थोड़ी बार का टाइम दे दे। अरे पुराना यार दोस्त है। तो पोता होया तो बाबू उसनै शर्म आणी चाहिए, सवेरे 8 बजे कौन प्यावैगा बिठा के? कोना पीऊं, कोना पीऊं। उरै नै आजा बैठक में। अरे कोन्या पड़ूं, छोड़ दे मन्नै, छोड़ दे, मेरा पांडा छोड़ दे तू। खुशी? मामी, बाबू बाहर मेरे नै के के कहण लाग्या। मैं सारी सुणूं थी, तू टेंशन ना लिया कर। बाबू का तो रोज का काम है, वो स्याणे माणस कह्या करै नै, जिसकी उतरगी लोई, उसका के कर लेगा कोई। भाभी, देखे ना, मैं तो ऊपर तै नहा धो के आई थी, आके सवेरे पहले नू बोल्या, अक इंदिरा गांधी बणेगी पढ़ के। तेरे ती कह दिया ना, ना चिंता करै। अरे इब्बे तो तेरा भाई बैठा है सब किमे संभाळण नै। बाबू का के है, सवेरे पी लेगा, थोड़ी देर पाछे फेर नू कह देगा, मन्नै तो किमे कोनी कह्या। इसकी ना भड़क लेवै। अर तू है ना सिर्फ अपनी पढ़ाई पे फोकस राख, हमनै तेरे पे पूरे गुदड़े लाद राखे हैं। भाभी, नू बताओ, नू फोकस होवै है, जब कॉलेज जाण नै नाट दे है तो? बाबू के नाटे तै के होवै है, अर क्यां नै सुणनी है बाबू की? तेरा भाई खुद छोड़ के आवै है ना तन्नै कॉलेज में। सिर्फ तेरे भाई की कहेड़ी बातां पे चाल, बात खत्म। बाबू का के है, पिया पाछे तो नू कह देगा, अब कोनी जाणा कॉलेज, अर उतर जेगी ना, जिब नू कहेगा, अरे बेटा, तू कॉलेज नहीं गई आज? फेर उसा का उसा। ना रोवै, जा, तू अपनी पढ़ाई कर, मैं इतना खाणा बणा दूं, हैं? ठीक है भाभी। बालकां का कति जेवड़ा बांध दिया बाबू नै भी। होगी होगी नींद पूरी तो। तू कित पां ठा री थी? किते ना, तेरे घर के काम तै फुर्सत लागै है मन्नै, घेर में जा रही थी मैं। रोटी कुण बणावैगा फेर? मैं बणाऊंगा? अच्छा, आज तक रोटी तन्नै बणाई होंगी, बहू भी सै घर में अर वा छोरी भी सै। मन्नै के बेरा तम के करो हो, थारे टाइम का बेरा ना, कोड बै सोओ हो तम, कोड बै उठो हो, टाइम पे टूक तो ही नहीं दे सकते। हट, के घर बासा है यो? बेरा उसनै होया करै जिसनै होश हो। तेरै सवेर का बेरा ना, सांझ का बेरा ना। सवेरे पहले इतनी पी ले है कि सांझ दिखाई देवै सै। अर तेरे थोड़ी बहुत शर्म बच रही हो ना, तो डूब के मर जा किते। शर्म तो आंदी कोनी होगी। सवेरे 8 बजे पी के आ लेवै तै। के बोल्या अर तै छोरी नै? के छोरी थी, के कह दी मन्नै, छोरी के डले मार दिए। अर रही शर्म की बात, तन्नै आवै शर्म? उमर देख, लीप पोत कै थोबड़े नै, कित भाज के जागी या लाल लिपस्टिक, खून पीणी डाण की तरियां तू आके बैठ गई मेरे स्यामी। टाइम पर काम नहीं कर सकती तू? अरे बात। फिर जीवै सै, कुण सा मर गया? दुआसड़ा बाज गया के तेरे ऊपर? मार दे फेर, कर देगी एक दिन यो काम भी, जच्चै सै। फालतू बोलने की तो जरूरत ना सै। नू देख ले, घर में स्याणे बालक सै। अच्छा। और बहू भी आई है तेरे। तो कोई बात ना, जब के हो गया, सारी बार तू है ना राशन पाणी लेके टाइट पे मत बैठ जाया कर मेरे। दो घूंट पीऊं सूं, किसे के बाप के पैसा की पीऊं हूँ, अर अपने पैसा की पीऊं हूँ। कर्जा लेके बड़्या हो तेरे घरां, कदे तू मन्नै नाली में तै ठा के ल्याई हो, किसे का उलाहणा घर ना आया हो, जब तू कह सकै सै। हाँ स्याणा, बात तो तू सही कह सै, पर नू बता, जब तै यो छोरा बड्डा होया सै, आज तक कदे कमा के देख्या तन्नै? मन्नै 4 साल हो गया आड़ै आई नै, मन्नै तो कदे काम करता ना दिख्या। दो ही काम आवैं तन्नै सिर्फ, पीणा अर घर में कलेश करणा। कलेश करूँ हूँ ते के करूँ, हैं? तू है किसे दीन की हो ना, अर तब मन्नै पीण की कोई जरूरत कोन्या पड़ै, फालतू बोलण लाग रही है, ठेका का ठेका। मन्नै ऐसा के कर दिया? और तू खाए जा गचर, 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 टाइम पे काम भी ना करे, तेरी नाड़ काट के थोथ बणा दूं ना, ते भीतर कई मण अनाज आ जा तेरे मां। जितना मैं खाऊं हूं ना, उतना अपणा बाटा काम कर ल्यूं सूं। तै के करे सै, नू तो बता दे मन्नै एक बार। अर मन्नै बसा दिया होगा तेरा आके नै, ना पहलड़ी तो मर भी गई थी, नहीं तो नू रोवै जणू 12 बजे के बाद कुत्ते रड़ाया करै। रहण दे नै, क्यों फालतू बात करण लाग रही है? माथा खराब ना करे, भीतर नै हो ले अर दो घड़ी मन्नै पढ़ लेण दे। हाँ, पढ़ के सो जाए तन्नै, सांझ नै उठ के पीण चला जाइए यार। ना तन्नै नू चिंता के छोरी कॉलेज में जावै सै, उसनै खर्चा पाणी चाहिए, ना तेरै नू मतलब बहू बेटे भी आ रहे सैं घर में। के चाहिए छोरी नै? अर क्यां का खर्चा चाहिए? छोड़ देगी पढ़ाई लिखाई नै, फूक दे ठा कै, इसी वा कलेक्टर कोन्या लागै। पढ़ा लिखा के के बणा लेगी उसनै? ब्याह था करीब एक महीने भीतर कर दूंगा पार। सारे तेरे इसे बाप हो नै तो छोरी जन्म लेणा छोड़ देगी। तू रहण दे, तू भीतर नै हो ले, तेरै एक मारूंगा गुद में रैपटा, भीतर पड़ेगी सीधी जा। मेरे जूते में दाल घाल के पिए जाया कर, फालतू मत बोल्या कर, समझा दिए तेरे ती कई बार मन्नै। मारणा तेरा लास्ट हथियार सै, और कुछ ना आता तन्नै। चली जा नै, अड़ै गाल में छड़ूंगा ना तन्नै गेर के। ए, रांड किते की, ले पाछै पड़ जा। ममता है? हाँ माँ। ए ममता, आड़ै बैठी बेटा। हाँ, आ गए। हाँ, चाय बना दूँ? ना। क्यों? क्यों गया माँ? इब के कह दिया बाबू नै? तन्नै बेरा कोन्या तेरे बाबू का? माँ, बेरा तो सै, फिर के कहवै है इब? के कहवै के? कलेश करता हांडै जा सै। और आज तो खुशी तै भी इतनी भूंडी सुणाई इसनै। माँ, खुशी रोवै थी सबेरै। बोली भाभी देखिए, बोले नू कह के इंदिरा गांधी बणे, के नू बणे, पर बाबू का के करां माँ, हैं? के बताऊं बेटा, मेरा आप जी दुखी कर राख्या इसनै। ना नू देखै भाई, स्याणी छोरी हो रही है, तड़कै नै भाई बात है ब्याहणी है, कड़े रिश्ता देखण जावां, के कहवां? बाबू नै नू फुर्सत कोनी, 24 घंटे पी के टुन्न होया रहवै। जै कोई घरां देखण आ जे, तो इसका नू भरोसा कोनी, कोसे ठेके पे पड़्या पावै। तेरे बाबू नै इतनी फुर्सत हो ना, तो पीण की टाल मारै। माँ, मेन बात सै चिंता कोनी है, अर नी घर का बूढ़ा बडेरा माणस है ना, नू कह्या करै, घर की चाबी हो है, उसनै तो इतना ध्यान रखणा चाहिए। अक कोसा बाळक कड़ै जावै है, के करै है, दाब तळै राखणे चाहिए। पर ये तो किसे का ही कोनी। चिंता ना करै बेटा, मेरी जड़ इतनी कट गई और कट जेगी। माँ, के करां? कट तो जाएगी, पर या के काटणे में काटणी हुई, या तो धक्का लगाण आली बात होगी, हैं? ठीक सै, तू चिंता ना करै। अर माँ, मैं तन्नै कहूँ हूँ, देख के कड़े ढंग का रिश्ता, अर खुशी के पीळे हाथ कर द्यो। ये छोरी का नै जमा सूखदी जा है या दिन भर, दिन भर। बेबे, जिसका बाप इसा लिकड़िया हो ना, वो बाळक सूख्या ए करै। अर तू ठीक कह सै, रिश्ता किते ढूंढ लेवां इसका। माँ नू है, कड़े ढंग के घर में बिकगी तो आपां भी नू सोचां इसा बाळक देख लिया, भाई जो आगे इसनै पढ़ा दे, हैं, पढ़ लिख के बाळक अपणे पैरां पर खड़ी हो ज्या। या दुख तो आड़े नी सै। नू कह्या करै, बेटी के शौक बाप के जितने पूरे हो ना, उतने अगले घर में ना होया करै। ए माँ, कोई भाग आळा हो ना, सारे शौक पूरे कर दे हैं, पांचों आंगली एक सार ना होती। ठीक है, तू चल, आण दे आज विक्की नै, सांझ नै बात करांगे इस बारे में। और के, नू है जितनी अपणा पै पढ़ाई गई वे माँ पढ़ा दी, इब अपणा घर बार की हो जे, चिंता खत्म हो गया। नू कह्या करै सुवासण छोरी है ना, बारणे आगे तो सुख शांति उड़ जे ना, उस पर रीस ना होती। घणी चिंता ना करे, छोड़ इन बातां नै। मैं नहा ली हूँ, घेर में तै आई सूं, सारे देख गोबर में पावर। कोई नी माँ, थम गेर ल्यो गात पे पाणी, अर मैं ले थारे खातर दो चार रोटी सेक द्यूँ ताती है। ठीक सै बेटा, बणा ले। परथे तो मैं इस छोरी के इसे करा दूं, जो आज तक कदे किसे नै ना कराया हो। जिंदगी खराब हो रही सै, पर मैं भी के करूं, मजबूर सूं। एक तो अपणी कोख का पाळो अर एक बिराणे खून नै पाळो। मैं जिंदगी खराब कर ली खुद की। ठीक सै करिए, कोई बात कोनी, आ जाइए। सुणै है, के बात, जाणा कोनी आज? क्यों, जी कोनी लागदा? जी तो लाग रहा है। कह ना जाणा कोनी। एकला जी लगाए काम कोनी चालै, कमाई तै पार पड़ेगी, घरां बैठे नहीं। बात तो सही है तेरी यार, कमाए बिना पार कोनी पड़े। जब ही तो हर मैं कहूँ थी, मन्नै माँ आगे भी जिक्रा करया था, बाबू का यार रोज का काम हो रहा है, पीणा, किमें हो बोल देणा, ना माँ देखे नी, ना बेबे नै देखे नी, किमें हो कह दे है। पर मैं नू सोचूं थी, ऊं तो सारा सिस्टम ठीक सै, खुशी का देख ल्यां कड़े रिश्ता, कर द्यां हाथ पीळे। तेरा खोपड़ा खराब सै के? बावली हो रही है तू? किसी बात करे है? अरे यार, वो बाळक सै बे, कॉलेज में सै, उन्नै पढ़ाई पूरी कर लेण दे, फिर कर देंगे ब्याह। सारी जिंदगी ब्याह करण की तो यार। मेरी बात सुन, उम्र की तो देख हो ही रही है, नू तो गात सारी उम्र कोनी घालै टाबर, हैं? ब्याह की हळवी सै, बस या ही बात होगी। अर पढ़ाई लिखाई नू बता, पढ़ाई लिखाई में के वो कर रही है बेचारी? उसका दिमाग घणा है पढ़ाई में, लेकिन बाबू नै है ना सारा पजल कर राख्या उसका दिमाग। तो मन्नै उसतै कह राखी है, तू बाबू की टेंशन ना ले, सिर्फ फोकस पढ़ाई पर। टेंशन करण तै ना होती। मेरी बात सुन ले ममता, ज्यादा बकवास ना करे, ठीक है? तन्ने कर ली जै, होगी तेरी बीएड ब्याह के बाद। वा तो बात तो ठीक। फिर यार, ब्याह के बाद बेरा ना आगे किसे मिले, करवावां नहीं करवावां, पहले कह दे करवावांगे पढ़ाई, बाद में जाए बाद नाट दे, के कर लेंगे आपां? फिर आड़ै बाबू थोड़ी वो कर रहा है, कोनी जाणा कॉलेज में, छुटवा दो पढ़ाई। बाबू खुद पढ़ण दे के? अरे बाबू का तने बेरा यार, बाप दो घूंट भीतर गई तो राजा बन जाए है, वो बाहर लिकड़ दे फिर वो उसा हो जाए। कोई बात कोनी, मन्ने तो कहणा था, वो थारे कानां को काढ दिया, आगे थारी मर्जी सै। हाँ, तो टेंशन ना ले तू। और टिफिन पैक कर राख्या है, जांदा हो तो वा बता दे, ना जांदा हो तो उरे ल्या दूं। के चाहवै है, कमा खाण देगी कि नहीं? सारा देश ही कमा के खावे है, आपां भी कमा के खावांगे, और के मांग के खावांगे? कह तो दे 2 मिनट में, जाणा है कि नहीं जाणा? नहीं जाऊंगा ना, एक दिन में पसीने आ जाएं सारे के। हद होगी, गर्मी का टाइम होगा तो पसीने तो नू भी आवेंगे और नू भी आवेंगे। सुधर जा, सुधर जा, खड़ी हो ले। सवेरे पहले नहीं कह, बेकार। ये फिर बैठ गया, कुकर सै? अरे यार, रुक जा यार, कि थोड़ी बहुत देर लेट चल जाण दिया करो कदे तो। ठीक। या धक्के मारण की लागी रह, सवेरे पहले लिकड़ जा। सुहावता है कोनी घर में, बेरा नी के। पहले आध घंटा लेट हो। ना, ना, बाहर गांव में बैठा हूँ, तो बाट देखूँ, थारी जगह बताई थी उड़ै। ठीक है जी, आ जाओ जल्दी। अरे, सुणा दे। बढ़िया दीपक, किसने बुलाओ है? अरे, एक डील करी थी यार, वा मैडम जी आवै थी। किसा बिजनेस चाल रहा तेरा? बिजनेस भाई, तेरी बुलेट तै भी तेज चाल रहा है, तू बता। अरे, हमने के मोरनी के भाठे मार राखे हैं, हमने भी काचे कटवा दे। भाई साहब, गांधी का खेल है सारा, गांधी फेंको, तमाशा देखो। तू फेंक दे भाई, तेरे काचे कटवा दूंगा भाई मैं तो। अरे, सारा रोला तो यो है सै, जै गांधी जेब में हो ना, मैं के बुलेट पांडू। तो फिर के तू स्कॉर्पियो लेगा? स्कॉर्पियो नहीं, फॉर्च्यूनर। हल्का में ले रहा है के तेरे भाई ने? अरे हल्का में तो को ले रहा, तेरी फॉर्च्यूनर पक्की। तू मन्ने एक डील दुआ, 30% तेरा। भाई, इसी हराम की कमाई हमने कोन खाणी, ये हाथ जोड़े। हराम की कड़ै सै, मेहनत लागै भाई साहब, चौगरदे तो डर रहे है। भाई डर तो रहेगा, क्योंकि थम मोटा पीसा छापो हो। अर मेरे तो नू समझ में ना आंदी, आ स्कूटी पे कुकर है तू, तेरे तो नीचे गाड़ी रहा करदी। अरे तो गाड़ी के नंबर थाने में सै यार, वहाँ कदे पकड़ ना ले। फिर यार, तेरे तो जान पिछाण भी अच्छी है, छुटवा ले। इसा टाइम पर जान पिछाण काम कोनी आवै भाई। पीसा भी सै। अरे तो उन ते दूंगा, इसते बढ़िया मैंने कहूँ तै ले ले एक फॉर्च्यूनर है। तन्ने के जा है यार, एक फोन तो करणा है मेरे कने। मैं तो ले लूंगा, मेरी छोड़ तू, तेरी बता ना। तू तो इतनी मेहनत करण लाग रहा है, इतनी डील करण लाग रहा है, फिर भी तेरी इतनी कोन चाल लगे। एक मिनट बोलिए ना। हाँ मैडम जी, यो के मतलब होया? ये मैं कोनी आऊँ उड़ै। ठीक है, ठीक है। या पहली आड़ै बिठाई राख्या, इब नू का पुराणा ठिकाणा पा जा। मेरे पाछे पुलिस नी लाग रही है। भाई, मैं तो चाल लिया। मैं तो तेरे पाछे थोड़ी लाग रही सै। भाई, गेली रह बैठा उतरे, के बेरा मेरे पीछे ही लाग जाए। ठीक सै। मैं तो अलबादा दूर रहा करूँ भाई। तो पीसा भी चाहिए, बात भी दिक्कत ना। ए, किसे को हम तो रह। आए, के करे थी? बिमला, आजा बेबे, बैठ जा। आगी बेबे, तो आ कोन, तने टेम कोनी मिले के आण का? हाँ, घर के काम तै फुर्सत मिले है, जो तेरे धोरै आऊँ मैं। फुर्सत ना के, तो बहू भी आ रही सै। फिर बेबे, बहू आ रही तो अकेली तो काम करवाए जाऊँ कि मैं मिल बांट के काम करूंगी, जदे उसका जी लागा घर में। और तने तेरे देवर का बेरा ए सै, उसने पीण तै फुर्सत कोन्या, कौन मर रहा है, कौन जीवे है, वो तो बेबे अपनी मस्ती में मस्त है। मस्ती में मस्त है। बेबे, तू तो पागल की पागल रहवेगी। तेरे तो मेरे लिए बात दिमाग में ना आंदी। ए, मैं तने नू समझाऊं सूं, पहलड़ी थी ना, न्यू आंगली पर नचाया करदी सारा कुणबा ने, और उसी ए बन जा। ए बेबे, थोड़ी आराम तै बोल ले, भीतर बहू सै, के सोचेगी? हाँ, इब तो बहू तै भी दब के रही है। ए जा परा ने, वे मोटापा तले दब रही सै, खा खा रोट। अकल नाम की चीज कोनी तेरे में। खेंच के ले सारा कुणबा ने। बेबे, घर बसाणा सै, मन्ने करणा के है, नू तो बता दे। घर नू ना बस्या करे, मुट्ठी में ले सारा सौदा ने। आए बाण, बात तो तू सही कहवै सै, फिर न्यू किस तरह मुट्ठी में ल्यूं मैं इन्ने घर क्यां ने? तेरे में दिमाग नाम की चीज कोनी, चार रोटी एक टेम में खाओ सै, अर खा के नुए गोबर करा तू तो। ईद किमे दिमाग लगा ले, सारा कुणबा मुट्ठी में लेणा यो है, अपनी चौधर चला। ए मन्ने के चौधर चला के करणा सै? दो रोटी खाणी सै, बहू बेटा का घर सै। फिर बहू बेटा का घर सै तो तू भी तो इसे घर में ब्याही आई थी, दोष जमा के रहा कर। ए बेबे, छोड़ इन बातां ने, और बता, तू ठीक सै ना? मैं तो ठीक सूं। और रही बात मेरे देवर की, बेवड़ा सै, पी के दारू पड़्या रह, पड़्या रहण दिया कर। क्यों घणी टेंशन लिया कर उसकी? और पीड़ा हुआ आदमी का तो के काबू करना, उसने तो किस तरह काबू कर ले। और पी ले ना कोए थोड़ी सी, अर पिलसण आण का टेम है ना, सारी खोस लिया कर, एक आना ना छोड़्या कर। Our new करया कर, पिलसण ले आवे ना जब, गोज में एक आना ना छोड़्या कर, सारी गोज ने खाली कर दिया कर, कित तै पीवेगा? हे बिमला, तन्ने वा बात सुणी सै, यारां ने यार भतेरे, घरां नहीं तो बाहर भतेरे, पीणिए का कोई ठोड़ कोन्या, के बेरा कड़े कौन मिल जे पीणिया। आए, पीणिया तो पिए जागा, उन बातां तू छोड़। मैं न्यू कहूँ थी, इस छोरी के पीले हाथ कर दे ना। आए, पीले हाथ तो कर द्यूं, रिश्ता भी ढंग का मिलना चाहिए। ए बेबे, मैं रिश्ते के काम करूँ हूँ और रिश्ते खूब कराऊँ हूँ, करवा दूंगी रिश्ता। एक ते एक बढ़िया ले रिश्ते। बेबे, छोरी खातर कोई ढंग का ही ढूंढिए। हाँ, पीणिया खाणिया ना हो कोई। ढंग का, खूब। वो कह्या करे ना, बाप तै तो दुखी थी ये छोरी, कदे आगे भी दुखी हो जाए ना। किसी बावली बात करे है। ठीक सै बेबे। हाँ, इसे बढ़िया रिश्ते करवाऊँ हूँ मैं, आज तक उलाहना ही कोनी आवे। तगाजे तै कर ले ममता। ए माँ, बण ए गया बस, रोटी रोटी रह रही है। रोटी ना बनानी, पूरी बना लिए। पूरी बनावां? हाँ, मेहमानां के आगे अच्छा ना लागता। चलो कोई नहीं, पूरी बना दूंगी मैं तो। आटा गूंथ दिया मन्ने। खुशी नहा ली के ना नहा ली? नहा रही ना माँ। भाभी। हाँ? मैंने आपसे बात करनी थी। अच्छा। ए, तू बात बाद में कर लिए, पहले जाके नहा ले। माँ, कोई बात कोनी, सौ बात हो बालक की। तू जा, हाथ हूथ धो ल्यो थम, मैं इतने चाय बना के ओड़े दे दूंगी थमने, हैं? ठीक सै बेबे। हाँ, बता। भाभी, नू बताओ, माँ तो बावली हो रही है मेरा ब्याह कराण में। थम तो मना कर दो, इबे मन्ने पढ़ लेण दो। खुशी, जब बेटा बात पढ़ाई की है ना, तो हम अगल्यां तै पूछांगे पहला। जब अगले पढ़ावें लिखावेंगे ना, तो ए रिश्ता करांगे। नहीं इसी है ना, तू बोझ कोनी म्हारे पे। भाभी, के बेरा अगले पढ़ावें, पढ़ावें ना पढ़ावें। क्यां तै कोनी पढ़ावेंगे, अपणे कोई फंस कोनी रही। जे अगले हाँ भरेंगे ना पूरी तरिया कि हाँ जी हम पढ़ावांगे, तो ए तेरा भाई रिश्ता करण देगा, नहीं कती साफ नाट जावांगे। देख लो भाभी, मेरा तो जी है ना। देख, ब्याह खातर कोई बालक नू ना कह्या करे कि मेरा ब्याह कर द्यो, ये तो घर के बड्यां ने देखणी पड़े है। अक इब बालक। पानी पूनी लिया आगे। आई। देख लियो भाभी, संभाल लियो थम। कोई बात कोनी, तू जा, कपड़े बदल ले, ये पैर का हड्डी जागी के। देखो जी, छोरा तो हमने देख लिया है, बढ़िया पढ़्या लिख्या छोरा है, बढ़िया नौकरी लाग रहा जी, और जी छोरी मौज करेगी। बड़ी अच्छी बात जी, हम भी न्यू ए चाहवां सां। अर देखे हमने पढ़ा दी, लिखा दी, होशियार सै म्हारी छोरी जी। अर म्हारा तो यो रिश्ता निगाह में आ गया है, बाकी आप देख लियो, जब पढ़ा चाहे, अर तो पढ़ा लियो आगे। न्यू है जी, ज्यादा ब्योंत तो है कोनी जी म्हारा। अगर थारी कोई डिमांड हो तो वो बता दो हमने। देखो जी, कोई डिमांड कोनी म्हारी तो, ठीक है, हमें ना बढ़िया परिवार मिल गया, और क्या चाहिए? अरे मन्ने तो दे दे भागवान। ले लो जी, ले लो, ले लो भाई। ना ठीक सै जी, हम तो देखो कोशिश कर सकां सां, जन्म मरण और लगन ये तो भगवान के अधीन बात हो है। हाँ, हम न्यू चाहवांगे वो रिश्ता हो जा, आगे इनकी जोड़ी पार उतर जा। बाकी जी देखो, या बेटी सै, पढ़ा दी लिखा दी। हाँ, घणा ब्योंत मेरा सै कोन्या, एक छोरा है, जो कुछ सै आपके स्यामी सै, इतना जरूर कर दूंगा। बारात आओगी, बारात ने राजी कर दूंगा, खाण पीण में कोई कसर नहीं घालूंगा। जी, म्हारो तो एक ए लाडो कोडो है, बहुत नाजां तै पाली है मन्ने या, पर कदे इसतै कोई गलती हो जाए ना, तो मारियो पीटियो मत, धोरे बिठा के समझा दियो। आंटी जी, आप ही बता दो इन्हें। हाँ, किसी बात करे है भाण? मैं बीच में खड़ी हूँ ना, तो तन्ने क्याहें की चिंता ए कोनी, राज करेगी तेरी बेटी। अरे भाभी, एक बात बताऊं, मैं तो न्यू चाहूँ था, अब भाई कोई नशा पता करणिया ना मिल जाए जी। म्हारे खानदान में आज तक किसी ने कोई नशा ही नहीं करया है। हमने म्हारे मन का मुताबिक रिश्ता मिल गया जी, बाकी आगे जाणे बालक और उनका जाणे भाग। मैं न्यू कहूँ था जी, छोरी थोड़ी पढ़ाई में होशियार है, और अगर हो सके तो इनतै बात कर लियो जी एक बार, अगर पढ़ा दे तो बहुत बढ़िया बात हो जाएगी। या गारंटी मैं ल्यूँ जी, आगे छोरी जत्ती चाहोगी ना, जत्ती पढ़ावांगे। मैं इनके घर का बात कर लूँगा। ठीक है जी। और पक्का छोरी नौकरी लागेगी जी, फार्म फूरम भरती रहे है, इब नौकरी लाग जाएगी, अफसर बन जाएगी जी, उसमें आपकी ये शान सै। यह तो बढ़िया है बात है जी। और अगर तमने किमे बालक तै बात करनी हो, आपने करनी हो तो कर लियो। ना जी, कोई ना बेटा, कति संकोच करने की कोई बात नहीं सै। म्हारे टाइम के मोर थे, तम बालक सो, अगर जे चाहो, मन में कोई भी बात हो मेरा बेटा, बूझ सके है। ना जी, भाई ने कर ली ना बात, फाइनल है जी। बेटी तन्ने के मैं बूझण कड़े गई, जा ली। कोई बात ना, ले बहू, पसंद सै ना बेटा लड़की? हाँ जी। बस तो लड़की। छोरा तै बात करनी हो तो कर ले जी। ना जी, सब बढ़िया है, ले रोटी लगा दे जा। हाँ, लगा दे बेटी, जा। रोटी तो रहने देते जी, खा के आए थे। ना, न्यू होया करे के बेटा। और जी कोई मुहूर्त तारीख देख के, अर बेरा घाल दियो, हम अपनी ओर तै बढ़िया काम करांगे जी, आगे मालिक की मर्जी। चलो ठीक है जी, हाँ। ठीक है जी। ठीक है। अच्छा बेटा, खुश रहो। हाँ, तो हम भी दिखा लियो, ये भी दिखा लेंगे। हाँ, ठीक सै भाभी, राम राम। ठीक सै, राम राम। ठीक है जी। ताऊ राम राम। अरे राम राम अनिल, ठीक सै बेटा? हाँ, बढ़िया ताऊ। बहुत घणे दिनां में दिख्या। ताऊ नौकरी का काम में ऐसा है, मैं तो बाहर ही रहूँ, आपने बेरा है। ये आया था तो आप दीख के मिल लिया। चलो अच्छी बात सै, काम तो करना ही चाहिए। तेरे बाबूजी की तबीयत किसी है इब? बाबूजी तो ठीक है, ये तो हांडा फेरी करण लग गए। विक्की भाई कित सै? मैं इब आता तो विक्की भाई तै मिल जांदा। हाँ ठीक बात सै, आड़े है, घर ने है। आजा चल, रोटी खा के जाइए, कई दिनां में आया है। आजा तो। चल। न्यू है जी, अनिल मेरा बचपन का दोस्त है। ये तो घर ने आ गया, तो मन्ने बेरा पाट गया आपने जाणा है, तो हम घर ने आ गए। अरे तो लगी बंधी रिश्तेदारी हो जाएगी। यो आपने जाणा है, किसी चीज की टेंशन कोनी। अर मैं न्यू कहूँ था, अगर इबे भी आपके दिमाग में किमे डिमांड हो ना, तो मन्ने बता दियो, कल ने बालक दुखी नहीं पाणा चाहिए। डिमांड? अरे के बात, भूतास क्यों रहा है? बोल ले किमे, जमा सुन्ना की बैठ गया। बोलो जी, किमे बात है तो। अरे बता किमे। अनिल यार, उस दीपक ने मैं तो तगड़ा फंसा दिया। दीपक? ओए दीपक, कौन सा? दो नंबरी। वो दलाल वो के? हाँ। अरे वो न्यू यार, नू नू करना, 5000 रुपये दे दूंगा। मतलब के बात होगी जी, के बात करो हो तम, दीपक दापक के बोलो हो? इनमें ना जी, वो सै एक टिंगर है, वो मेरे दो नंबर के काम करे है, वो छोरी सारी ये खरीद बेचे है। हाँ तो फिर बेचण दो, आपने के करना उसका? वो इसने पीसे लालच दे के ले आया। कित ले आया? आड़े घर ने। म्हारे घर ने ले आया? हाँ, अपने घर ने ले आया। मेरे समझ में नहीं आई जी, के घुमा फिरा के बात करा अनिल भाई। अरे विक्की भाई, वो छोरी बेचे खरीदे है। अरे विक्की भाई, के करे यार, इसकी कोई गलती कोनी, साची तो बता दी। गलती कोनी? तैं उसके गेल आया किस तरह फिर, जब कोनी सोची तने या बात? अरे विक्की भाई, इसके इसा छो माना के फायदा? पकड़ा तो उसने गया भी, जो करे, इसने साची तो बता दी। मेरी गलती थोड़ी है जी, मैं भी थोड़ा लालच में आ गया था जी। अरे तो लालच में आ गया तो कम तै कम तन्ने नू तो बेरा है, या भी किसे की भाण बेटी है, कल ने तेरी भाण बेटी के लिए होगा जबर। अरे विक्की भाई, उसने यो घर कोनी, बहुत घणे घर इसे बर्बाद कर रखे हैं। एक काम कर, इसने छोड़, चल, उसने पकड़ांगे अभी। मैं मानू जी, सबकी भाण बेटी भाण बेटी होया करे, लेकिन उसने गलत काम मेरे तै बहुत करवाए। मन्ने आज शर्मिंदगी महसूस होने लग रही जी। अनिल भाई, नू कोनी काम दे वो, उसने अलग तरीका तै लेवांगे। चल। चल, आजा, तै भी आजा। अरे के बात सै, होगा अपनी? अरे जा तो ला लेना हाथ। किसा का बालक सै वो? अरे मनोज तो ठीक सै, लिया वो उसने। बेरा नहीं यार, गोली ना दे दे कदे। चल दीपक। कौन दे गोली? देखां ही, वो तो टाइम बताओगा। राम राम जी। राम राम जी। मन्ने नू बता, इतनी बड़ी डील करनी थी तो मेरे ते ही बता देता, लुक के क्यों करे था चुपचाप? तो मन्ने के बेरा था जी, थम भी इंटरेस्ट राखो इसी डीलां में। इंटरेस्ट की के बात करो हो? जब दो चार आने मिलते हो ना, तो कौन इंटरेस्ट कोनी रखेगा? अर नू बताओ, कितने रुपये में डील करी तुमने? इसने डील थोड़ी कहा करें, ये तो टाइम पास करना हो गया। 8 लाख रुपया में बात हुई, बता। बस? और है। बहुत नकली डील करा भाई तू तो। मन्ने बालक देखे, 25 लाख तो अगली पार्टी आराम ते देगी इसा बालक के, बताओ। मन्ने तो फोटो भेजी ना, उससे मन्ने कहा भाई साहब। खड़े हो, खड़े हो। क्या के 25 लाख रुपया चाहिए तन्ने, हैं? अरे के सांग करवा दिया यो आड़े बुला के? सांग करवा दिया? करवा दिया? क्या चाहे तू? हैं? मेरी बेटी का मोल भाला नहीं है। तू हो कौन है? उरे ने आ, तने के सोची थी? हैं? म्हारी भाण बेटी ने तू नुए ले जाएगा? अरे, के हो गया? के हो गया? ए बाबू, दूर हो जा। बाबू, इस चीज की गलती कोनी, वा खड़ी मेरी माँ, गलती उसकी है सारी। तू हरा। शर्म आई तने? एक औरत हो के तू एक कन्या था अपने ऊपर। ओ। अरे इतनी निर्दयी क्यूकर हो सको तू? बात तो बता दो, बात के है? बात या है, देखिया, या माँ कहवावै अपने आप में, या बेचण लाग रही थी खुशी ने। के बात है? हमने तो तेरी माँ समझण में कसर कोनी छोड़ी, पर तन्ने अपने रंग दिखाए दिए। सौतेली सौतेली होवे है, कदे माँ नहीं बन सकती। या माँ नुआ ना बनी, तेरे मन में इतना पाप, और वो भी छोरी की खातर। सही है। तन्ने शर्म आनी चाहिए। और यो, ये जिसे दरिंदे, तमने धरती के ऊपर जीवन का कोई हक नहीं सै, समझ गया? डाकण है तू, डाकण है। मन्ने तो न्यू सुण्या था, जामण आली तै पाळण आली बड़ी होवे है, पर तन्ने तो सारे रिश्ते खत्म कर दिए। चुप! अरे आज तक तमने मेरे ते दिया ही के सै? अरे ये मेरी औलाद सै, तू बाप बनण के लायक ना था। नू सोच, 4 साल मैंने अपनी जिंदगी के दे दिए तेरे ते। मैं बाप बनण के लायक कोन्या, फिर ये तो औलाद किसकी सै? ये तू मत बोले, सिर्फ तेरे घर में तेरे बालक नहीं हुए, मैं क्या कर सकूं इसमें? ये तेरी पहली लुगाई की औलाद सै, मेरी नी। माँ मैं जब बनती, जब अपनी कोख ते पैदा करती। तो तेरी गेल्या ठीक बनी है, भगवान ने सही करया तेरी गेल्या। माँ बनन का सुख तने न्यूए नहीं मिला, क्योंकि तू भीतर तै इतनी काली है। पर तने शर्म कोनी आई? हैं? अरे, तू कम से कम उसने अपनी बेटी मान लेती, उसने कदे तेरे को अपनी माँ तै कम मानी छोरी ने? मेरे घर का नाश करने वाली सिर्फ तू है, नहीं तो इस जिसे निरभागा का मेरी देह के ऊपर के काम सै? बाबू, इब या बात समझ में आ गई। अर मैं समझाया करता जब, जब तो मैं तमने दुश्मन लाग्या करता, जब कोनी समझ में आई कदे। अरे, या तो मेरी गलती रहगी मेरा बेटा, या गलती रहगी। आड़े मेरे हाथ कट गए, लेकिन इब मैं सुधर चुका हूँ। इब इसके मारण तै के होगा बाबू? मारण तै के होगा? टाइम होया कर हर चीज का। मैं कह कह मर लिया बाबू, हाथ जोड़ूं, रहन दे, मत पिया कर, संभाल ले अपना घर ने। मैं तो कमाण लिकड़ जाया करता, पर ना, बाबू क्यों मानेगा? बाबू ने सुआद आ रहा है ना पीण में। सवेरे उठे तो दारू चाहिए, शाम ने घर ने आवे तो दारू चाहिए। ना अपनी लुगाई तै मतलब, ना बालक तै मतलब, ना बेटी तै मतलब। इब क्यों बोल रहा है इतना? कोई जरूरत कोनी बाबू। अर रही इसकी बात, इसका तो मैं इसा इलाज कराऊंगा, जिंदगी में कदे यो किसी छोरी कानी देख गया तो इसका सारा कुणबा कांप्या करेगा। एक बात बताऊं बाबू, या सौतेली होके माँ कोनी बन सकी, पर तम म्हारे खुद के बाप होके भी तमने कदे नू कोनी देख्या अक थारे टाबर कुकर है बेटा, तमने क्यां की जरूरत है, क्यां की कोनी। बाबू तने कदे नहीं समझ्या, और आज उसे का नतीजा निकलण लाग रहा है यो। अनिल। ठीक, किते न किते इस बात का जिम्मेदार मैं भी सूं, या पापड़ नहीं, घटिया मैं भी बहुत घणा हूँ। जै मैं इस नशे के चक्कर में नहीं पड़ता ना, तो आज मन्ने यो दिन नहीं देखना पड़ता। और तू के चुप खड़ी है? चली जा रे तै इस घर में मेरा। लेकिन माँ, विक्की ना बोले अपने मुंह तै, मन्ने नू बता दे बस, तेरे दिमाग में यो फितूर बाड़्या किसने? तेरे दिमाग में यो विचार आया किस तरह? बेटा, ए बिमला, कती पागल समझ लेगी मन्ने तू। मैं नू चाहूँ छोरी के पीले हाथ नहीं, बड़ी आला गंडा बन जावे, सांप भी मर जाए और लाठी भी ना टूटे। इसा ही काम करवाऊंगी, चिंता ना करे। अरे बेबे, पार्टी थोड़ी बढ़िया ढूंढिए। इसा ही काम करवाऊंगी, मेरा छोरा निगाह में सै, मोटे तो रुपये देगा। उसका भी यो काम सै, छोरी खरीदना और आगे बेचना, मोटे पीसे। ठीक सै बेबे। तेरे पे आस सै तो मेरी। हाँ। और नहीं, घर क्यां तै तो कती दुखी हो ली मैं। कती ना दबा, घर क्यां तै खींच के ले। ठीक सै, चाय बना लेऊं? ना, बस चाय ना तो रहने दे, मैं पी लूंगी। उस दिन बिमला ने मेरे तै खूब बर दिया। बिमला, देखा, अरे दुनिया भर के पाड़ ते वाड़े, अरे उसने भाई भाई पड़वा दिए, बाहण बाहण पड़वा दी, दुरानी जेठानी पड़वा दी, घर के नाश ठा दिए। उस जितनी लपना, उस जितनी लपन जूती धरती के तख्ते पर बीरबानी नहीं देखी। बाबू। उसके चक्कर में आ गई ना। मन्ने एक बात बता, मन्ने कोनी मिले प्याण आले? मन्ने बहुत मिले जो पैग बना बना दे, मैं कोनी पीता। हैं? बहुत मिले हैं जो गलत काम करे हैं, इस वर्गे मेरे दोस्त कोनी होंगे, दुनिया भर के हैं, पर मैं तो कोनी उन वर्गा। सब कुछ अपना हाथ में होता है, कोई किसे तै नहीं करवाता। इसने खुद करया है बाबू, नाम बदनाम किसे का कर लो चाहे या। निरभाग किते की, तेरी कमी सै सारी की सारी। बाबू, सारी बात खत्म, चल थाना में। ना बेटा, मैं घरे जाऊंगी। लेकर चल, मेरे घर में तेरा क्या काम है? मन्ने माफ कर। चली जा रे, दिखा मत ना।